जय जोहार संगवारी मन। हाँ संगवारी, कैसे हो आप मन? ठीक हो क्या? तो संगवारी मन, फिर आ गेन मैं आज एती। अभी शाम टाइम होत हे, 6, 6:30 होने वाला हवे, देख सकत हो। शाम भी हो गए हे, सूर्य देवता भी डूब गए हे। तो ठीक है संगवारी मन, एती जो पहाड़ हवे आप मन ला दिखात हूँ मैं। हाँ, ये देखो पहाड़ हवे, ओती बर जाबो अभी। तो ओती जाके आप मन ला वीडियो बनाबो अभी। चलो ठीक है, ओती चलते हैं, नहीं तो लेट नहीं करन, ज्यादा रात भी हो जाही। चलो ठीक है, ओती जाते हैं और आप मन ला मिलते हैं। हाँ तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, एदे एती बर पहाड़ दिखत हे, ओती बर जाबो, आप मन ला थोड़ा कुछ अच्छा अच्छा नजारा मिलही, ओला आप मन दिखाबो। और ज्यादा भी वक्त भी नहीं है, शाम टाइम भी हो, कुछ देर बाद रात भी हो जाही। चला लेट नहीं करन, जल्दी जाबो और आप मन देखो वीडियो ला। तो चला ठीक है संगवारी मन, चलथन ओती और आप मन देखो। तो संगवारी मन, शाम भी हो गया हवे, अभी जात हवन। जाके लेट हो जाथे हमन ला घर ले निकले, बहुत से रात भी हो वाला है, कुछ दिन बाद रात भी हो जाही। चला, हमर जगह बहुत टाइम है, ऐसे भी अभी वीडियो हमर बन रही पूरा रात तक ले बनाबो, जब तक ले हमर कैमरा, अपन मोबाइल के कैमरा में जब तक ले हमर दिखे, तब तक ले बनाबो संगवारी मन। चला, ठीक है। ये जगह ला हम चुहरी देखथन, देख सकत हो आप मन, ये जगह मंदिर वंदिर हवय, एती कुआं भी है, पहाड़ भी है। तो देख सकत हो आप मन, पहाड़ के एकदम पास में आ गए हन हमन। ये देखो, ये पहाड़ है पूरा, ये देखो आप मन। तो चला एकर अउ आगे लेके जाबो, एकर आगे में नंदिया भी हे, ओहू ल दिखा देथन आप मन ला। तो चला ठीक है, ओती चलथन, ज्यादा लेट नहीं करन, ज्यादा आज बोलन भी नहीं, काहे के टाइम भी नहीं है, हल्का हल्का रात भी होने वाला है। देख सकत हो, दिखते होही आप मन ला। तो देखो इस प्रकार से हवे, एती पहाड़ है, आप मन ला दिखाओ। चला आगे ती चलथन और वीडियो कंटिन्यू करथन। हाँ तो संगवारी मन, पहुंच गए, नहीं देखा आप मन देख सकत हो, एदे एती बर नंदिया हवे, गाड़ी हमर पीछू में खड़ा कर दे हैं। एती मड़वा रानी के पहाड़ हवे, मड़वा रानी दाई के। तो आप मन ला अउ मोर वीडियो आने हवे पिछले, तेमा मैं ह दिखा रहे हैं, जगह वीडियो भी बना रहा हूँ। सोचेन आज फिर एती आहूँ तो फिर बना देत हूँ, आज कुछ अलग ढंग से दिखाबो आप मन ला। वो दिन मैं आप मन ला ऊपर जगह ला बता रहे हैं, जो पेड़ दिखत हे वो जगह ला। तो आज नीचे तरफ जात हन हमन, नीचे दिखे सीन देखे आप मन। तो चलो ठीक है, एती जाके दिखात हूँ। वैसे पानी वानी तो है नहीं है, अभी सुखा गए पूरा, देख सकत हो आप मन। ओ बीच ती हल्का हल्का पानी जाथे, अभी सुखा गए पूरा। तो बस एदे इस प्रकार से हवय। और जात हन एती, और एती थोड़ा सिनेमैटिक बनाबो, चल देखे आप मन, और अच्छा लगे आप मन ला। तो चलो ठीक है, एती जात हन, बता। तो संगवारी मन देखे आप मन इस प्रकार से हवे, बाकी तो पूरा सुक्खा सुक्खा टाइप हो गए है। तो और काला बताए जगह के बस। तो ठीक है, आज के लिए इतने रखथन और रात भी होने वाला है। चलो ठीक है, निकलत हन। आप मन ला सूरज तो डूबथे तेकर सीन दिखाते न, वो भी डूब गए है, तो काला बताएं। काफी अच्छा दिखथे ये जगह नंदिया तीर ले। तो आप मन ला जो वीडियो संगवारी आप मन देखे हुए जगह सीन ला, तो इसी प्रकार से हवा देखा सुक्खा सुक्खा दिखत हवे। अभी पानी वो बीच में है, लेकिन अभी जात नहीं बनत है, देख सकत हो क्योंकि थोड़ा हमन जात नहीं हन, जात बन जाही लेकिन जात नहीं हन। तो ठीक है, बस इतने रखथन आज के ला। तो बाकी तो और कुछ तो है नहीं है, और रात भी होथे उतना भी अच्छा दिखत भी नहीं है। तो चलो ठीक है, बस इतने हवे। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग है इतने हवय। तो आप मन ला अच्छा लगे हो तो लाइक शेयर सब्सक्राइब करिहा, और आप मन के सपोर्ट के जरूरत है, आप मन सपोर्ट करते रहिहा, वीडियो मन ला देखते रहिहा। दूसर वीडियो में मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो ठीक है तो।